खतम हो गए। राय बिरहिन खतम हो गए, एक बार। अचानक से लाइव आए हंव। खैर, अपन बाबा घर। अब कुछ लिखना है? बोल सकते हैं, नहीं? नहीं। बोल सकते हैं, हाँ। लिख, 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 लिख। बोल सकते। और लिखना वो का? ये में लिख, मिल ला कब चालू करे हो? लिखना वो तबे बात करियो, लिखना वो। मिल कौन सा मिल चालू करे छी? ये है मैना शादी, ये है विष्णु दाई है। जय जोहार संगवारी हो। तो आज मैं हा लाइव आए हवं अचानक से, अउ प्लान नहीं रहिसे तो भी आ गया मैं हा। मैं अपन मायके में हंव अभी, अउ ये मोर बाबा हरय, अउ एती मोर बड़े माँ, माँ, एमन हवय संगवारी हो। अउ मैं आए हंव अपन पुराना घर में, तो फिर बहुत झन बोले कि बताए काबर नहीं हस कहिके। नहीं, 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 ये नहीं। तो संगवारी हो, मोर ना बबा ला 95 साल हो गे हवय, मोर बबा 95 साल के हवय। तो अपन ना पुराना जमाना के बात मन ला बतावत हे, अउ हमन ह पूछत हन, तो फिर बतावत हे, अउ फिर डालहूँ संगवारी हो, आप मन ह जरूर से देखहू। अउ आ जाथे हम लाइव, इसे करके मैं आए हवं आज। तो फिर देखो, अउ ये हरे हमर पुराना घर संगवारी हो, मतलब बबा ला 95 साल हो गे, तो आप मन समझ सकत हो कि ओकर पहली के घर ह बने हवय। तो आप मन ला एक ठो वीडियो बनाहूँ ना, होम टूर वाला पुराना घर के, ओ वाले में ना संगवारी हो, मैं हा जरूर से बताहूँ कि ये घर ला कतना साल हो गे हवय, अउ एकदम ना ये घर ह कुछ अलग ही टाइप के हे संगवारी हो, आप मन ह कभी नहीं देखे हो इस टाइप के घर। तो फिर कृष्ण कुमार, कृष्णा कहाथे, हाय हाय, कहाँ का है? हमारे घर का है, हमर घर के हरे संगवारी हो, मोहरा के हरे हा, देख सकत हो। सन 2000 के बाद से सब बड़ी। सन 2000 के बाद से। अउ एती मोर बबा ह एदे बैठे हवय। सन 2000 के बाद। अमन बोई, जय जोहार। अउ एती मोर मम्मी हे, एती बड़ी माँ मन हवय। छत्तीसगढ़ से जी, छत्तीसगढ़ से। सोसाइटी में पहले हिंदी वाला मन कब्जा करना चाहते ना। तो अचानक भयानक लाइव आए संगवारी हो, अउ ये ह तुलसी चौरा हरे, देख सकत हव कितना सुंदर है, पहली के ही हरे संगवारी हो। आप मन ला थोड़ा सा मैं घर ला दिखा देत हव, अउ वीडियो आही ना ओमा दिखाहूँ मैं अच्छा से घर, थोड़ा सा एमा दिखा देत हव आप मन ला। तो ये हरे संगवारी हो, देख सकत हव, ये हरे मेन दरवाजा, ओकर बाद ये घर हरे डबल मंजिल के, ये दे देख सकत हव, जय भारत माता लिखा हवय ओमेर। ये दे टूट गे हे त एला रिपेयरिंग करवा हवय अभी। ये दे। अउ दे ना संगवारी हो, पहली हमर ना भीतर घर रहिस हे, अब लेकिन समय के हिसाब से सब आने आने हो जाथे। तो अभी भी इहाँ पानी गरम होथे, आप मन देख सकत हव चूल्हा ला। खाना नहीं बने संगवारी हो इहाँ, अउ अलग से रसोई घर हवय, तेकर सेती। अउ ए ह इसने रहिथे, अब ए लकड़ी वकड़ी हवय त। अउ संगवारी हो, ए देख सकत हव, मियार वियार हवय पूरा, अउ एला पठौहा कहाय संगवारी हो, नवा पठौहा कहाय ना, पठौहा कहाय संगवारी हो। अउ एमा अब्बड़ सगा पहुना खेलन हमन ह। तो संगवारी हो, जब छोटे रहन ना, त इही में सगा पहुना खेलन, छेना ओना मन धरावय। अउ अब छेना ओना ऊपर में नहीं रखे ना, तो फिर अब कुछ कहीं सामान मन ला रख देथे इही मेर। तो पुराना टाइम के बात ही कुछ अलग रहिस हे। अमन बोई कहाथे कोन गांव के हाबे, तो मैं हा बता चुके हंव गांव ला, लेकिन मोर मायके हरे मोहरा। अउ ए राम व्लॉग कहाथे, मैं भी हूँ छत्तीसगढ़ से। अच्छा, बहुत अच्छी बात है। वही कहाथे छत्तीसगढ़ से, ठीक ठीक। बहुत झन ना संगवारी हो, कोई भी आने जगह मन भी लाइव में जुड़ जाथे, तो मन अपन अपन भाषा में गोठियाथे, तो फिर ओकर मन के भाषा ला अगर मैं समझहूँ ना, तो मैं लाइव में नहीं लेवंव नाम ला, ठीक है। अउ थोकन दिखा देथंव संगवारी हो। तो संगवारी हो, जगह ना पहले ना टंकी रहत रहिस हे, अउ ओ जगह बाथरूम रहत रहिस हे, टूट के पूरा अच्छा बना दे हे मॉड्यूलर टाइप के संगवारी हो। तो ये बाथरूम हरे, अउ ये है ना इंडियन टॉयलेट हरे, अउ ये है ना वेस्टर्न वाला हरे। बबा के पैर वैर में दिक्कत होथे कि ना वेस्टर्न वाला ला बनवाए संगवारी हो बड़े पापा ह। इहाँ हमन नहीं रहन, हमर बड़ी माँ, बड़े पापा, दाई बाबा मन ह रहिथे। ये हमर पुराना घर हरे, पैतृक घर हरे। आप मन ला एकर होम टूर के वीडियो जरूर से देखे ले मिलही। अउ भिलाई से कहाथे, बहुत अच्छी बात, हमरो मन के रिलेशन के रहिथे भिलाई में। अउ उमेश्वरी साहू का जय जोहार दीदी, कहाँ से है? सामान छत्तीसगढ़ से है। हाँ, हमन छत्तीसगढ़ के हरन जी, हाँ जी, हमन छत्तीसगढ़ के हरन। अउ एती मोर बबा ह बतातेच हे, एक घांव पूछे हन त बतातेच हवय कुछु काही मन ला। तो संगवारी हो, मैं अतना खुश नसीब हवंव कि मोला दादी अउ दादा के प्यार मिलथे। अउ मोर दादी अउ दादा हवय इस दुनिया में। अउ मोर दादी है ना, दाई, हमन दाई किथन दाई, अउ ना दादा ला बबा किथन, बबा अउ दाई किथन। तो दाई है ना, ओती आन घर घूमे ले गे हे, तो आही ना त ओकर गोठ बात के वीडियो बनाहूँ मैं, हाँ। काबर कि जब मैं ससुराल में रहेंव ना, त मैं सोचत रहेंव दाई करा वीडियो बनातेंव, ओकर टाइम के बात ला पूछतेंव, वैसे कहिके। तो फिर वो आही ना, तो फिर वीडियो बनाहूँ, काबर कि हमन तो बहुत कुछ ला जानत हन, हमन हा बिना कैमरा के हमन पूछ डरन कुछ काही मन ला, लेकिन अब हमन हा पूछबो कैमरा में। तो देखथन संगवारी काय काय बताथे। तो अभी दाई है ना घूमे ले गे हे, आही तहान वीडियो ला बनाहूँ। अमन बोई कहाथे, जिमी कांदा कब खिलाबे दीदी? बनाहूँ संगवारी हो, रेसिपी ओकरो बनाहूँ। हमर घर तो कम होथे जिमी कांदा, नहीं बोवय, बियारा हे तब भी नहीं बोवय, धान वान धरथन कहिके। अउ बताओ संगवारी हो अपन कोती के बात ला। अउ संगवारी हो, ये हमर घर है ना, पूरा पथरा के बने हे, आप ला दिखावत हूँ। तो ये देख सकत हो संगवारी हो, पूरा पथरा दिखत होही आप मन ला। ये देख सकत हो, पूरा पत्थर हरे ये दे। तो चला संगवारी हो, आज अच्छा से दिखात हूँ, मोर गाँव ला दिखात हूँ। चला ऊपर छत जाके, चला। 680 रुपये किलो। ऊपर छत जावत हवे, हाँ। तो बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो, आप मन देखू पुराना जमाना कैसे रहिस तेला। अउ बाकी वीडियो में तो मैं अलग से दिखाहूँ। ये हर पुराना जमाना के सीढ़ी संगवारी हो, मोर बबा ह इही जग ले उतरथे चढ़थे रोज। अउ ये हर बबा के कुरिया, अउ एती भी अउ कुरिया हेवय, लेकिन एमा कोई नहीं रहय। ओकर बाद ये वाला सीढ़ी हे। संगवारी हो, जे लाइक नहीं करे वीडियो ला, तेन कर दो। ये देख सकत ह संगवारी, ये अरे रेमबो, डर्रा गे रहेंव तोला। हाय, अब्बड़ दिन बाद छत आए। तो संगवारी हो, एक बार का हो रहिस हे, दे मेर बेंदरा चढ़े रहिस, अउ मैं जैसे ही आए हूँ, अउ पीछू ल मुड़ के देखथंव, सीधा बेंदरा हब ले करथे, मोर मोबाइल नीचे गिर गे रहिस हे, तेकर सेती देख देख के चढ़थंव, बेंदरा मत रहे कहिके। अउ रेमबो आगे, उही ल डर्रा गे रहेंव। ए दे रेमबो ह, ए रेमबो, आप मन ला ऐसे पूरा व्यू दिखावत हंव संगवारी हो, देखे में मजा आ जाही। अउ सत्या कश्यप कहाथे, कौन गांव के हस दीदी? मैं हरव जी कुम्हारी टैंक के, मोर ससुराल हरे, मोहरा मोर मइके हरे, तो मइके में आए हंव। उदल निषाद कहाथे, हाय हाय। डीके कैवर्त कहाथे, कहाँ के हस वो? त मैं ह सवाल जवाब के वीडियो वाले में देख लूँ, मैं कहाँ से हरव तेला। ठीक है, तो देख सकत हो संगवारी हो, ये भी हमरेच घर हरे, अउ यहू हमरेच घर हरे, अउ वो हमरेच घर हरे, लेकिन ओहा बड़े पापा मन के हरे। हाँ, ओमन पलारी में रहिथे, ठीक है। ओकर बाद ए ह हमर गांव के गुड़ी हरे संगवारी हो, जगह ना पंचायत होथे, पंचायत मतलब एदे जगह। अउ दे बैंक रिहिस, लेकिन एहा रोड कोती चल दे हे। अउ दे घर ह बाड़ा रिहिस, बाड़ा बड़े जन, अब घर बन गे हे, देख सकत हो। अउ एदे टीन लगे हेबे संगवारी हो, एदे। अउ एती रेम्बो ह, रेम्बो, चल भागे में ले। अउ ओकर बाद ओती लेगत हव संगवारी हो। तो ये जग ले हमर घर ह दिखथे, अंगना ह, देख सकत हो आप मन। अउ ये मोर सहेली के घर ए, ये मोर सहेली के घर ए, ये मोर सहेली के घर हरे, सब ह। ये देख सकत हो। अउ एती भी हेवे, ये दे। तो अचानक भयानक लाइव आए हंव संगवारी हो। बोली सब कोई ह कइसे आगे लाइव अचानक से कहिके आ गयो। ए जगह बैठ जात हूँ, टाइम बातचीत करहूँ। आप कौन जिला के? मैं हा, मोर ससुराल है ना, रायपुर जिला में आथे, लास्ट छोर में है लेकिन गाँव हा। अउ बलौदा बाजार के मोर मइके हरे, मतलब के मोर मइके बलौदा बाजार जिला में आथे, अउ उहू हा आखिरी हरे। तो मतलब हमर मइके अउ ससुराल ह जुड़े हुए संगवारी हो, बस रोड के फरक आ जाथे, तहान एक ठोक आने जिला हो जाथे, एक ठोक आने जिला हो जाथे। जब मैं पाँचवीं पढ़त रहेंव ना, तब विभाजन होय रिहिस हे बे, नहीं तो रायपुर जिला में ही आवत रहे। हाँ, वही टाइम जिला बने रिहिस हे बलौदा बाजार जिला ह। ठीक है। अउ हाय, हाय। आप मन कहाँ-कहाँ के हरव संगवारी हो, कमेंट करके बतावा, मतलब लाइव में बतावा। अउ लाइक नहीं करे संगवारी हो, एके झन बस करे हे कोई लाइक, वीडियो ला करो लाइक। रेम्बो, रेम्बो आ तो। रेम्बो, एती देख, ए रे। सत्या कश्यप, सक्ती जिला। सक्ती जिला? ये कौन जगह है बे? ये छत्तीसगढ़ में है? मोला तो नहीं लगे। अउ संगवारी हो, बतावा आप मन। हाँ, अच्छा, डीके कैवर्त कात कोरबा। अच्छा, कोरबा के वइसे ना बहुत झन ह देखथे मोर वीडियो मन ला, कोरबा के देखथे, अउ बेमेतरा साइड के मन ह देखथे। बलौदा बाजार के मन ह ना नहीं दिखे ज्यादा, मतलब कि बताए नहीं है, बताथे तेन मन ला कहथों, कोरबा मन के ज्यादा बताथे, बेमेतरा मन के ह। अउ सत्या कश्यप कहत नया जिला बने हे। अच्छा, ए ह खैरागढ़ साइड हरे का संगवारी हो, बतावा तो, सक्ती जिला ह। हमर घर कैसे लागिस हे बतावा संगवारी हो कमेंट करके। अच्छा, जांजगीर चांपा से अलग हो गए कहाथे। अच्छा, ठीक ठीक। हमर घर कैसे लागिस बताओ संगवारी हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, नीचे जावत हवं मैं ह। ऊपर ला तो दिखा डरे हंव। सत्या कश्यप कहाथे बढ़िया है, धन्यवाद। सब्सक्राइब कर ला संगवारी हो मोर चैनल ला, सब्सक्राइब, सब्सक्राइब, सब्सक्राइब करो पहली। तो संगवारी हो, ये ना कोठी रिहिस हे हमर पहली कोठी। अब ये जगह ने ना ऐसे ये रिहिस पर्दा, लेकिन टोर दे। अब पहली के सब चीज टूट गे संगवारी हो। ये जगह पूरा ये लगे रिहिस हे, मतलब पर्दा दइसने वाला, मतलब ये दे, देख सकत हो, वो टूट गे, बेंदरा टोरे रिहिस। ये दे, अब खपरा के घर मन ह, तो संगवारी हो, अब खपरा के घर मन तको नंदावत जाथे। ये दे हमर घर में हेबे, देतने बस ह खपरा, इहू कुछ दिन बाद टूट जाही, नवा बन जाही। अउ ये वाला रूम ह बहुत यादगार हे। सब कोई इहें खेलन, जतना भाई बहिनी हन ततना मन, मजा आवय संगवारी हो। अउ ए जगह ले ओ घर ला दिखावत हँव, तो ओ घर ला देखा संगवारी हो, एदे। तो संगवारी हो, अतना तो रहिस, भले पुराना घर रहिस हे, लेकिन अब के हिसाब से ना बहुत अच्छा हमर घर हे। मतलब, पहिली के मन बालकनी वाला घर रखे रहिस, तेला सोच सकत हो, बालकनी हे संगवारी हो हमर घर में। अउ यहू ह समझबे त ओपन टेरिस भी हरे ह। ये दे। तो चलो संगवारी हो, कुछ पूछना हे तेला पूछ लो अपन ह। मैं नीचे जात हूँ, मम्मी मन करा लेगत हूँ। दाई आगे, दाई, दाई आगे संगवारी हो, मोर दाई आगे। हाँ, सत्या कश्यप, हमू मन घर हा खपरा के हरे। अच्छा, अच्छा, ठीक, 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 कोई बात नहीं, इंसान ला, ठीक, नहीं बता। चलो, मोर दाई आगे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर दाई ह आगे, पानी परे हे। कहाँ गे रहेच वो? घूमे गे रहे, कहाँ जाओ? ओ वीडियो में पूछू। ए लाइव आए हो ना, अभी लाइव आए हो। दिखा। चालू हो, आगे हो, डर लागे, मतलब, सत्या कश्यप कहाथे, पाँव परत हँव कहाथे। खुश रहो कि दाई, तो पाँव परत हँव कहाथे एक झन ह। हाँ, खुश रहो कि दे हो। पाँव परत हो दे वीडियो में। अरे, खुश रहो। खुश रहो बेटा, ऐसे। खुशी रखाथे संगवारी हो। हाँ, जाए दे। तो कब आए तो आ जाए। हाँ। मड़ई दिन की। हैं? मड़ई, मड़ई दिन। अब्बड़ मच्छर हे वो यहाँ। नहीं है। वाह, वो की अब्बड़ ही है। नहीं होवत हे वो माँ। नहीं, नहीं होवत हे। एमा कुछ प्रॉब्लम आगे मोबाइल में। बाहर निकली, लाओ उसी। तो चलो संगवारी, ये जगह समाप्त करहूँ। 2 मिनट अउ 20 मिनट कर लेता हूँ एला, ओकर बाद समाप्त करहूँ मैं। हाँ, अउ कुछ पूछना हे तेला पूछ लो। जेन मन रोज देखे संगवारी हो, तेन मन ह अभी नहीं आए, काबर कि कोई पता नहीं रही तेकर नाम से। नहीं, सब आथे अब्बड़ झन ने। हाँ, अचानक आए ना तेकर से। अचानक आए तेकर से। ये तो इसने अचानक आ जाथे कहीं। नहीं, एक घाव आए रहे, हाँ, अभी आए थे। आथे ना तो ज्यादा देखथे। हाँ, दोपहर में। अचानक आथे। हाँ। मैं हूँ देखता हूँ। बिना बताए। अब एला बबा के सेती आए हैं। हाँ। बबा के सेती। दोपहर में आथे तो देखन ना वो। अउ आहूँ संगवारी हो लाइव में ह, कल आहूँ शायद तक, बताहूँ आप मन ला पहिली से, कल अगर आहूँ त, लेकिन आहूँ जरूर से मैं ह। तो चलो संगवारी हो, जय जोहार, बाय बाय। कैसन देखत रहिस हो? अब्बड़ झन। अब्बड़।